नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। अतीक अहमद क 2 बेनामी संपत्ति के कुर्क कइले क कार्रवाई शुरू हो गईल बाटे। शाहगंज स्थित बंगाल होटल के माफिया के कब्जा वाला हिस्सा और कुछ दूर पर स्थित 200 वर्ग गज जमीन के कुर्की के संबंध में रिपोर्ट बना के उच्च अधिकारी के भेज दिहल गईल बा। पुलिस आयुक्त न्यायालय द्वारा एकर अनुमति मिलते ही दोनों संपत्ति गैंगस्टर एक्ट के तहत कुर्क क दिहल जाई। शाहगंज के बंगाल होटल के आधा भाग पर अतीक क कब्जेदारी क जानकारी पुलिस के कुछ महीना पहिले ही मिलल रहे। पता चलल कि अतीक द्वारा दबंगई के बल पर एके कब्जा लिहल गईल और अपने गुर्गन के में बसावल बा। एकरे बाद ए संपत्ति से संबंधित दस्तावेज जुटावल गईल। उधर मिन्हाजपुर में ही अतीक क कब्जा वाली 200 वर्ग गज जमीन क पता चलल। दस्तावेजन क पड़ताल भइल तो पता चलल कि जमीन अतीक अपने पत्नी शाइस्ता परवीन के नाम पर खरीद रखले बा। राजस्व विभाग से अभिलेख जुटावे और सत्यापन करवले के बाद दोनों के कुर्क कइले संबंधी रिपोर्ट तैयार कइले में पुलिस टीम लगल बाटे। अभी रिपोर्ट तैयार कर लिहल गईल और एके उच्च अधिकारियन के भेज दिहल गईल। सूत्रन का कहली बाटे कि रिपोर्ट में बतावल गईल बा कि दोनों संपत्ति माफिया के अपराध से अर्जित कईल गईल बाटे और एके गैंगस्टर एक्ट के धारा 14(1) के तहत कुर्क कईल जाईल ही उचित बाटे। अब ये रिपोर्ट के आधार पर पुलिस आयुक्त तो न्यायालय दस्तावेजन के अवलोकन के बाद निर्णय लेई। माफिया क बेनामी संपत्ति क पता लगवले में जुटल पुलिस टीम ओकरे दिल्ली स्थित एगो मकान क भी जानकारी जुटवले बाटी। इ मकान दिल्ली के बाटला हाउस में स्थित बा। एकरे अलावा नोएडा के सेक्टर 36 में एगो फ्लैट खरीद रखले बाटे। एकर कीमत करोड़ों में बा। उधर लखनऊ के महानगर कॉलोनी स्थित तो फ्लैट के चिन्हित कईल गईल जौने में अतीक का बेटा असद अपने साथियन संग रहत रहे। पुलिस सूत्रन का कहली बाटे कि ये तीनों ही संपत्तियन के भी गैंगस्टर एक्ट में कुर्क कइले का योजना बा, जेकरा खातिर पुलिस रिपोर्ट तैयार कर रहल बा। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।